सूरदास महाराज जी प्रभु जा गुण गाइंदा पिया वचन। सूरदास महाराज नेत्र बाहरिया कोनन उन्हनि खे, लेकिन भीतर प्रेम ए भक्ति जा नेत्र उन्हनि खे अद्भुत आहिनि। वेंदे वेंदे अचानक हिकिड़े खड्ड में किरी पिया। अज सूरदास महाराजन जी जयंती तो तड़ी जी किरी पिया, किरिया तो सूरदास, लेकिन चीख राधा रानी जी निकरी वही। हे गोविंद, ये सांजो प्यारो भक्त किरी पियो। भगवान चवंता है कदी नथा किरी सगन। राधा रानी चेती प्रभु खड्डे में किरी पियो आ। भगवान मुस्कुराइन था, किरी हे पियो आ, लेकिन चोट इन जी मां ही खई आ। इनके तकलीफ अचण न ॾिनी आ राधा रानी प्रभु, लेकिन वीचारो खड्डे में किरी पियो आ। हलो इनके ॿाहिरि कढी अचो। करुणा अची वई, करुणा निधान राधा श्याम भगवान अची आ। ऐं हिकिड़े ग्वाल बाल जे वेश में भगवान चवनि था, ओ बाबा कैसे गिर गए खड्डे में। ग्वाल बाल जो वेश धारण करे आया आहिनि, गायूं चारण वारो ग्वालो ठही करे। सूरदास महाराजन चवनि था, भाई मां हलंदे हलंदे किरी पियुमि। अच्छा मूंखे हथ ॾियो त मां कढी वठां तव्हांखे ॿाहिरि। सूरदास जी चवनि था, तुंहिंजी आवाज़ सां त ईअं थो लॻे तुंहिंजी उमिरि केवल 8-10 साल आहे, नंढो आहे तूं। हा हा मुंहिंजी उमिरि 8 साल आहे, तूं कीअं कढी सघंदे। भगवान कृष्ण चवनि था, मां आराम सां कढी वठंदुमि। कीअं? चई मां हिते ई रहंदो आहियां, गायूं चराईंदो आहियां, ऐं मुंहिंजो त कमु ई इहो आहे जेको किरी पए उनखे ॿाहिरि कढण जो। जेके खॾ में किरी पवंदा आहिनि उन्हनि खे मां ई त ॿाहिरि कढंदो आहियां। सूरदास जी न सम्झा, चवनि था, अरे भाई तूं बालक थो लॻे, ठीकु आहे हथ ॾे, तूं कीअं कढंदे, मूंखे विश्वास नथो अचे। भगवान चवनि था, हिकु बार हथ त ॾेई ॾिसो, हिकु बार भरोसो करे त ॾिसो, कॾहिं तव्हांजो विश्वास न तोड़ींदो। अच्छा ॻाल्हियूं त ॾाढी वॾी वॾी थो करे, पकड़ भला मुंहिंजी बाह। सूरदास महाराज जी हथ मथे कयो, श्री कृष्ण जो बसि स्पर्श काफ़ी हो। भगवान बाह पकड़ी, सूरदास ॿाहिरि थी विया। लेकिन जीअं ई भगवान जो स्पर्श थियो, ॾिसो बिना नेत्रनि जे सूरदास महाराज जे रोम रोम में आनंद छाए। बिना तारनि वारी अखियुनि मां आंसू झरजण लॻा, गदगद थी विया, कंठ अवरुद्ध थी वियो। भगवान जी बाह पकड़े वरतऊं, जे तूं बहाना न कर, मां सम्झी वियुमि, तूं मूंखे ॿाहिरि कढियो आहे। अरे तूं कोई ग्वारियो, तूं ग्वालो न आहे गायूं चरण वारो, तूं मुंहिंजो गोपाल आहे, तूं मुंहिंजो इष्ट आहे, तूं मुंहिंजो परमेश्वर आहे, तूं परमात्मा श्री कृष्ण भगवान आहे। भगवान चवण लॻा, वाह, हिकु त नेकी कर, वरी तव्हां उल्टो असांखे पकड़ियो था। हिकु त खॾे मां कढियो मां, तव्हां मूंखे ई था खॾ में विझो, भगवान था ठाहियो। चई न न, तूं केतिरा बि बहाना कर, मां सुञाणे वरितो मैं कृष्ण तोखे। भगवान चवनि था, न न, अरे मां गायूं चारण वारो आहियां। भगवान बि ग़लति थोरी था चवनि, गायूं त चारियूं भगवान। हा, सूरदास महाराज खां ताक़त सां ई झटको ॾेई करे पंहिंजी बाह छॾाई, भगवान भॼी विया। तॾहिं सूरदास महाराज रोअण लॻा, चवण लॻा, गोविंद तूं ॾाढो ताक़त वारो आहे, मां निर्बल आहियां। तूं भले मूंखे बाह झटको ॾेई छॾाए वएं, मां मञा थो ॾाढो बलवान आहे, लेकिन बाह छॾाइण कोई वॾी ॻाल्हि न आहे। बाह छॾे तूं भॼी वए, लेकिन यादि रख, अगरि सही में तोखे ताक़त अथई त हृदय मां ॿाहिरि निकिरी ॾेखार, तॾहिं मां मञींदुमि कि तूं वाकई बलवान आहे। चओ हरे राम। बाह छुड़ाए जात हो, निर्बल जान के मोहे। बाह छुड़ाए जात हो, निर्बल जान के मोहे। हृदय से जब जाओ तो सबल में मानूं तो। हृदय मुंह निकरी ॾेखार त मां तोखे बलवान मञा। रोवण लॻा सूरदास।
श्री कृष्ण सामू अचिया, राधा रानी श्री कृष्ण नेत्रन ते हथ रखिया, सूरदास महाराज के नेत्र अचिया। आहा, सामू युगल सरकार राधा कृष्ण भगवान जो नेण भरे दर्शन कयो, परम आनंद में खोई दिया। सूरदास महाराज चवंता ओहो टई लोक मां वारे छॾिया, हिक झलक ते प्रभु मां बलहार वञा। भक्तन जे लाइ न कोई तपस्या, न कोई कष्ट, न जप, न तप, न साधन। तहां ईं घुमी घुमी करे दर्शन था जो भक्तन के चरणन ते किरी पिया। सूरदास जी कोई वरदान घुरो, भगवान चवंता वरदान घुरो, चवंता न बस ॾींहं राति तहां सां प्रेम कयां, तहांजी यादि हलंदी रहे। भगवान चवंता ॿियो बि वरदान घुरो। सूरदास जी चवंता ॾींदव? चवंता छा आहे कि मां पंहिंजे भक्त खे न ॾेई सघां, घुरी त ॾिसो। चओ त वैकुंठ ॾेई छॾियाऊं, चओ त टई लोक ॾेई छॾियाऊं। सूरदास जी चवंता न न, इन्हनि में उहो सुख थोरी आहे जेको तव्हांजे प्रेम में आहे। त छा खपे सूरदास जी तव्हांखे? चवंता है जेके नेत्र ॾिना अथव इहे वापसि वठो, मां वरी सूरदास बणिजी वञा। छो? हैरान थिया भगवान, छाजे करे? चवंता जिन नेणनि सां राधा माधव भगवान जो दर्शन कयो आहे, इन अखियुनि सां हाणे मां ॿियो कुझु नथो ॾिसणु चाहियां। बसि तव्हांजी छवि आहे, नेत्र बंदि करे जीवन भर, जीवन खां पोइ बि मां दर्शन ई कंदो रहां। नेत्र वापसि ॾिना सूरदास महाराज। ॿाहिरियां नेत्र हलिया, लेकिन भीतर निरंतर दर्शन तो थे सूरदास महाराज के। बोलो सूरदास जी महाराज की। तॾहिं सूरदास